घलो तो नहीं आँखी मा, अंधियार अंधियार लागत हे। आ एकर सुताई ला देखत हे, भैंसा असन सुते हवय तेला। हैं? का बतावँव रे बेटा तोला रे, एक झन बेटा रथे ना त मुड़ मेटुए चा तुमन। अब कइसे करँव भला, आँखी काना घलो नहीं दिखत, मोटी मोटी सुंदर रांध डारथँव मैं। ना रे बेटा, ए ढोल ढोल, एकर सुताई हे तो रे। ए टूरा, धन्य रे बेटा तोर सुताई रे। ते काबर नहीं सोवन देत दाई? नहीं रे बेटा, तोर जहुरिया के मन सुघर उठत हे बिहाना ले, तरिया नहा नुहा के आथे, अपन अपन ड्यूटी म जाथे, कोनो काहीं कुछ बूता म, अपन दाई ददा के कतका मन सुखी देवत हे। तैं हस एक झन बेटा, रात दिन गोड़ तारे सुते हस, आँखी कान घलो नहीं दिखा, गोटी माटी सुधर रांध के खाता, फुरक फुरक के खाता, तभो तोला नहीं लगा। त कइसे करूँ दाई? नहीं रे, त आँखी कान घलो मोर झांझर पर गे बेटा, घर के बूता करत करत मोर जांगर थक गे रे। बहू ला लेवा के ले लाते। काला? बहू ला बेटा। ते कइसे किथस दाई, मोर शादी हो गे हो। सुन ना बेटा। ओए। तोला नाने काल म एके ठी दुलरुआ बेटा कहिके रे। हाँ। नाने काल म तोर बिहाव ला धूमधाम से करवा डारेंव बेटा। हाँ, हाँ। ओखर चीज रहिसे। हाँ, हाँ। सुग्घर बर बिहाव ला डीजे मीजे लगा के तोर बिहाव ला करे हँव बेटा। अरे। जाके लेवा के ले लाते रे। अब बूता काम ला करतिस बेटा। मैं नहीं सकँव रे, सियान गोड़ हाथ घलो पिराथे बेटा। त दाई, आय? कोन गाँव हे दाई? मोला आज तक के ते नहीं बताए रहेस वो। हाँ। अचानकपुर म त आय रे। अचानकपुर हे वो? हाँ हो बेटा। त अइसे कर दाई, हाँ। मैं अभी जात हँव दाई। हाँ, बेटी के नाम ले कइसे अभी जात हँव दाई। हाँ। पूता ला जो कथा करे के बिहाना लूट के जात हँव दाई, नहाए जात हँव दाई, पूता काबर नहीं कहत रहे? अब तो डौकी बर कर, हाले बारे करे, अच्छा, जा बेटा, जा। जा, जा, नहीं, सुन, सुन। हाँ? रोटी पीठा बर तो पिसान ह नहीं हे बेटा। बरा भजिया ले लूँ होटल ले। हाँ, होटल के धर लेबे। हाँ। अउ धर के चले बड़े आदमी घर हे बेटा। हाँ। तो घर बने भजिया एला मत लेबे। हाँ। केरा, संतरा, आमा, बढ़िया धर के जाबे। धर देवत हँव तोला पैसा, हाँ। झोला म धर लेबे अउ चल दे। अइसे का? हाँ बेटा। हाँ दाई। हाँ? चल ठीक हे। बरा भजिया लेबे के, का बरा भजिया लाए? आमा लेगे रहिबे, संतरा लेगे रहिबे, हाँ, हाँ, हैं? हाँ। त कहीं हारे बढ़िया खाई लाही रे। मैं आजे जात दाई। जा बेटा, जा, हाँ, जा, जा, जा ते बेटा। धर। हाँ, जा। ते राम धर के रखबे दाई, आय? हाँ, हाँ, जा। आय, दाई, हाँ? जाए बर तो जात हँव दाई। हाँ। अउ तोर बहू ह मस्त छाए हे, ते अइसने कथरी चेतन गोदरी उदरी जइसे हे वो, फेर मैं नहीं जाँव दाई, बता। देख बेटा, हाँ। जइसना मोर हीरो बेटा हे, हाँ। हीरोइने पतो ला हे, बिहाय हँव रे। स्मार्ट हे चार झन नहीं देखी मोर बहू ला, त का मोर बहू ला हँव रे। त मैं जात दाई, हाँ, जा, जात हँव। हाँ, हाँ। हाँ। ए डौकी हा रोज के रोज अब बड़े बिहने काम तक बेरा न मैं जहाँ काम म, अबे कहाँ चल दे हे भाई, पता नहीं साले ल बिहने बिहने रांध पसा डरे। अब मोला बूता जाए के बेरा हो गे हे, अउ जल्दी खाए लेती त जल्दी मैं खा के बूता नहीं जाते होगा। का करा यार, ये रात दिन पड़ोसी, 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 पता नहीं साले ले, ये पड़ोसी के घर जाके बैठ जाते, ऐसे लगती है, हैं? मैं का करूँ? ले चल ठीक है, साले ले, मैं काम तक बेरा हो गे, मैं काम तक जहाँ भैया मोला का करना है, चल हटाओ। हाँ। चल रे दादा, काम बचाओ रे। इहू ह तो, अरे दादा रे। मार के उहेले तो बुखार आ गे, तइसे लागथे ह। हैं? मैं झोला जाहूँ का रे गाड़ी के मरे? हैं? ये बहुत गाड़ी गरम हो गे, झोला सही हो गे, चल साले। जर गे रे। उफ। एक तो गांव देहात में लाही, ऊपर से मोला अरे एकदम गर्मी लगत हे का? का गर्मी लगत हे एकदम से, जना मन मैं कोनो चीज ह कइसे मार मोला तोप के लेगत हस तैं ह? ले भाई। जाना ना, तू ताना सा लेग ना। अरे ले रे, चल रे भाई, ले चल। देख ले अभी ना, तोर जगह मोर दाई बाप रहितिस ना त धर लेतिस। अत्ता पर बोझा नहीं तो। अरे का बताओं रे लक्ष्मी, देला बैग ल मैं धर लेथों भाई, ले चल। एक तो गाँव देहात म लाए हे। अइसे पोह लेथों वो। तब कुछ भी कर लेकिन रख। ले चल आए। यार कितना गंदगी, कितना बस्सात हे, छी। बस, बस, ये दे, हमर घर पहुँचने वाला हे पगली। मैं का सुघर अपन घर म रहे, बढ़िया मोर जाए के मोर कार म लेगत रहिस, कहूँ जाना आना रहिस त। बस, बस, ये आ गे। अरे, इतना दूर म घर बनाए हे। कत्ता बस्सावत हे घर ह। हट। दाई, दाई वो। आ गे बेटा। हाँ, हाँ, बैठ, बैठ। बैठ जाओ का। ये ले, ये ले पानी बेटा। पलागी कर। चला, चला, गोड़ हाथ को धोवा बेटा। ए, हाँ, तोर सास तो आए वो, माए। हाँ, हाँ। बाप रे भाई। खुश रह, खुश रह बेटा। अरे, मुआ, मुआ। हाँ। गोड़ ना दे दाई। ये ले, ये ले। खुश रह बेटा। चलो पप्पी ले लो रे। गोड़ हाथ तो धो, चल। ले चल, गोड़ हाथ तो धो। दाई, ये मया करत हे पगली, चला, चला, गोड़ हाथ चला, चला, चला। आवत होही मोर बेटा बहू मन कहिके बरान डारे हों बेटा। अइसे का? हाँ, जावा, खा ले, हाँ। हाँ। अउ खा के ना बेटा, हाँ। आराम करा। अब्बड़ धूप चलत हे बेटा, पंखा उंखा चालू करके बढ़िया सो जावा। हाँ, चल। आराम कर लेवा, हाँ? हाँ, हाँ, जा, जावा बेटा। हाँ। गोड़ हाथ का धो के बढ़िया खा पी लेवा, हाँ? बहू हो। हाँ, ए, दाई। सोमनी हो। हाँ, दाई। एक गिलास पानी ला तो बेटा। हाँ। हाँ, ला बेटी ला। प्यास लागत हे ओ, तफर्रा के मारे टोंटा ह सुखावत हे। हाँ, दे बेटा। ले दादी। सुन ना बेटा। हाँ। पानी तो पी डारे, चायो पी डारे, हाँ। अब बड़े बेरा ह चल गे बेटी, जा ना खाना उना का बना डार बेटा। हाँ, मैं आ रही हूँ दाई, खाना बना दे। हाँ, हाँ, बना। ए, दाई। वो बेटा। ए बैग में सब कागजात ला धर डारे हों। अचानक मोर कर फोन आइसे, इंटरव्यू हे मोर। जाबे तो। बॉम्बे जात हों दाई, बॉम्बे। त कस रे बेटा। हाँ। अभी चारे दिन होइसे बहू ला लाए तोला। हाँ। अउ त छोड़ के जात हस। अब कइसे करबे दाई, बहू ला त ला डरे हों, अचानक फोन आ गे, नौकरी के सवाल हे ना, एकरे बर ते पढ़ लिख के मोर बड़े करे हस दाई, कइसे करहूँ? नइ जाहूँ त फेर उहू डहन नौकरी लग जही, नइ लगही, तेकर का भरोसा हे? अइसे बात हे बेटा, अभी चार दिन होइसे बहू ला लाए हस, अब छोड़ के जात हस गा। अब गाँव के मन मोला कही, ये दे बहू ला लाइस हवय, अब बेटा ला कमाए भेज दिस। अब कइसे करबे दाई, यहू तो जरूरी हे ना, हैं? मैं कोई एकदम सब दिन बर थोड़े जात हों दाई। वो बात बढ़िया बेटा। हाँ। ये अतका दिन पढ़े लिखे हे त का काम आही? सही बात। जिंदगी ह तुंहर बनही। हाँ। सुघर कमाहा खाहा। हाँ। हैं? त अइसे कर बेटा। हाँ। मोर डहर ले कोई दुख नइ हे। हाँ। मगर छोकरी ल सुघर सलाह उलाह के पूछ ले बेटा। हाँ दाई। हाँ, हाँ। है ना? हाँ। जात हँव। हाँ। ओ घर म बइठिया। हाँ दाई। अउ तुमन अपन गोठिया ले। हाँ, हैं? हाँ। ए, सुन तो, सुन ना पगली, तें टेंशन काबर लेथस? मोर हाथ ले टेंशन काबर लेथस? अरे मैं आज जात हों, कोई सबर दिन बर नइ जात हों। अरे ददा, अभी कर मोर कर काम कौड़ी कुछ नइ हे, ये पढ़े लिखे हों, हैं? वैकेंसी निकले हे, है ना? त मोला जाना जरूरी हे यार, हैं? मैं आ जाहूँ ना, हफ्ता भर में आ जाहूँ पगली, तें काबर नाराज होथस रे? मत जा ना जी, अभी तो मोर सिर्फ चार दिन ही होय, मैं कइसे रहिहूँ जी तोर बिना? अरे, तो मैं सबर दिन बर थोड़े जात पगली, दू चार दिन बर तो जात हों। दाई अउ तें दू चार दिन ला कइसनो करके काट ले जी, जाना जरूरी हे। अउ इहाँ देहात में हमन काय काम बूता करबो, कमाबो धमाबो, तभे तो हमर मन के पेट रोजी जिंदगी चलही पगली। त महू ला ले जा ना जी अपन संग में, कइसे रह सकहूँ जी अकेला? हे भगवान, ओतेक जड़ शहर में मैं तोला कहाँ लेके घुमाहूँ? आय, कदे डहन का हे, कदे डहन का हे, मोर पाछू पाछू काबर लेगहू? तें रोबे मत, मस्त माँ सन अपन खाना उना बना, मैं जात हों पगली, ले मैं आ जाहूँ ना, है ना? अरे रो मत रे पगली, रो मत रे। मैं तो जाए बर जात हों, सबर दिन बर तो नइ जात हों, है ना? अउ माता राम के दाई के ख्याल ला पूरा, ओकर खाना पीना सब चीज ला पूरा परहेज से टाइम में खाना पीना बिल्कुल खवा पिया के ना। हाँ, ले मैं जात हों, हाँ? हाँ, हाँ। सेवा करे पड़त हे, रांध पका के दे, रोज रोज के, रोज रोज के मोर दिमाग खराब हो गे। अपन घर में रहेंव त बढ़िया मोर घर में नौकरानी रहिस, मोर रांध के लाके देवत रहिस हे। कहाँ कहाँ मैं घर घर के चक्कर में पड़ गे। आज तो अपन बर मैगी बस बना के खा रहा अउ डोकरी हमर भूख, दिमाग खराब हो जाथे मोर। पूरा गंदा के गंदा करके रखे, सब ला मोहिच ला सफाई करे पड़ही। बहू, ए बहू। हाँ दाई। चाय ले लाते बेटा। का हे दाई, आज ना बहुत गर्मी करत रहिस ना, त मैं शरबत घोर के पी ले हूँ। मोला ना चाय पसंद नहीं है, त जैसे तोला पीना होही ना दाई, त तैं जाके बना के पी सकत हस। तो ना बेटा, चाय नहीं बनाए ना, तो थोड़ बहुत भात मढ़ा दे रे। एकर खा के महूँ खेत डहर चल देतेंव बेटा, कांटा खूंटी ल बीन डारतेंव। बरसात ह आ जाही त हम बुड़ जाही धान ह। ए ह कांटा खूंटी ह त धान ह कहाँ छनाही कांटा ह। अरे त सुन ना दाई। हाँ। का कहिथे, आज मैं मोला भूख नहीं लगत हवय, त आज मैं खाना वाना नहीं बनाए हूँ। अउ मोला बाद में भूख लगही ना त मैगी बना के खा लूँ, ठीक? अउ जैसे तोला भूख लगत हे ना त तैं खाना सब्जी उब्जी तो सब हवय, त बना के खा लेबे, ठीक? अच्छा, मोला नींद आथे, मैं जात हूँ सोने बर। एक गिलास पानी ले लाते बेटा। दाई, आज मैं पानी लेके नहीं आए हूँ। नहीं भरे हे बेटा? नहीं भरे हूँ दाई, नल नहीं गए हूँ आज। तो जात रहिते, पानी तो चलत होही अभी। दाई, मोर आज गोड़ पिरात हे, आज मैं नहीं जाऊँ पानी ले। तैं चल देबे ना दाई, ओतना दिन ले तो आवत रहे ना दाई, तैं आज तो चल देबे, ठीक? महूँ ला अउ ज्यादा पानी ले आबे, नहाना भी नहीं हे मोला। अउ सुन ना दाई। हाँ। ओ का कहिथे, ओ करेला हवय ना, तेखर भरता बनाय ला मोला नहीं आय, तैं ह बना देबे दाई। मोला आज कइसे लगत हे, मोर तबियत ह, मोर माथा पिरात हे। मतलब, माथा पिरात हे दाई। हाँ दाई, ठीक। ले, ठीक हे। हाँ, बना देबे ना, अउ जल्दी बनाबे दाई, थोकन भूखो लगत हे जोर से सही म। कल के भात उत नहीं खाए, कुछ मैगी खा के हवं दाई, सही म हवं। जा ना, जल्दी बना के जा, मैं सोए हवं दाई, जा। अरे दाई, बन के साथ में जरा तो बाप रे। आ ना दाई। पानी जात हूँ बेटा। आ ना तो बैठ ना दाई, कतका दिन होगे दिखे नहीं है, पाँव परत हूँ। खुश रह बेटा। पानी नहीं है घर में, जात हूँ। ले बैठ, बैठ तू ना, बैठ, बैठ, बैठ। कैसे वो नवा बहू आए तब ले भुला गे हवस बड़ा। नहीं वो मन तो बेटा। बहुत चन। नहीं बेटा, काबर भुलाहूँ वो? पहली तो एको दू दिन में घूमे ला आवस, अब तो आबोच नहीं करस। तो कैसे करबे बेटी, घरों में तो बैठे रथंव। बहू अब नवा ला छोड़ के थोरे जाओ, बेटा तो अलते गए चले कमाए ला, तो बहू ला कहाँ छोड़ो घर में अकेला? तो कैसे दुबराए दिखत हस दाई, एकदम तो शकल मुरझा गे हवय। पहली कतका सुंदर रोट मोट रहे या। नहीं बेटा, कुछु बात नहीं है, बने हवंव। सुघर रांधथे मोर बहू ह, देवत हे खाए पिए बर, चाय देवत हे, नाश्ता सुबेरे बनावत हे त देवत हे। नहीं है बेटा, काहीं दुख नहीं। दुख नहीं दाई हवय, लेकिन तैं बतात नहीं हवस कि मोला दुख हे कहिके। नहीं बेटा, नहीं है, नहीं कुछ। आबे ना बेटा देखे बर मोरो बहू ला। आव ना, तैं देखे बर नहीं बलाए हवस, जब भी बहू नहीं, आए आबे, तब आबे, ले। आबे बेटा, आबे देखे बर। हाँ। जात हूँ बेटा, पानी लेके जा। ठीक है दाई। आबे नहीं, आओ घर बैठे। हाँ, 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 ले बेटा। तो मैं चाय वाय बना देती हूँ। चल बेटा, भाई, जात हूँ पानी लेके जा। तैं आबे बैठे बर। हाँ, हैं? हाँ। चल दाई, अब तो दाई बला लिस अपन बहू ल देखे बर। देखे ल जाहूँ, कैसे दुबराए दिखत हे दाई, समझ नहीं आय। अब घर जाके ही पता चले काबर दुबराए, का हे, कैसे ते। महूँ अपन काम बुता ल करंव।